रोहतासगढ़ में हुआ के राजा रहे और राजा के साथ साथ में बहुत सारे सैनिक रहे। हुआ बहुत दिन रोहतासगढ़ में राज कर लें। राज करे के बाद में रोहतासगढ़ में हमार बेटा छुआ के काइनो बार लड़ाई में हार होलक। ओकर बाद में हमार बेटी छुआ माने है फिलहाल में एखन यात्रा नचली। उस यात्रा में एहल हमरे विजय जुलूस मनाली कि हमार बेटी छुआ मन सिंगी दे, कोयली दे, चंपू दे इमन जीत हासिल करना बेटा छुआ के रूप धारण करके। और हमार आई समाज कहाँ भी हमारे पाढ़ा व्यवस्था बैठीला, कोई सम्मेलन में बैठीला तो हमार बहन और माय मन बहुत ज्यादा संख्या में सरनामा के लाल और चरका साड़ी पहन के आवायना और हमार भाई और बाप मन बहुत कम से कम संख्या आवायना। हमार पढ़ा व्यवस्था के मतलब कि हमरे नहीं जाना थी, पढ़ा व्यवस्था के खत्म कर देती, लुप्त हो जाते। आज पढ़ा कर बेल, पढ़ा कर देवन, पढ़ा कर कोटवार कहले कोई नहीं जाने ना, थाना नहीं जानेला, प्रशासनिक व्यवस्था नहीं जानेला, बोलोग नहीं जानेला, खाली हमरे मन जानीला। बहुत दुख के बात है के हमारा अपन प्रशासनिक व्यवस्था पढ़ा व्यवस्था के लुप्त कर देती। लुप्त नहीं करेंगे है। हमारे समाज के आगमन बहुत दिन समाज के बहुत अच्छे रूप से चलाना है, जो कि आज दुमेजर गांव में हमारे बीच में आली एक तो घर में सरना झंडा लहरात रहे, लाल और चरका चिरा झंडा उरा मनक झंडा लहराते। कहावत में कहे ना, भगवान को किसने देखा, भगवान के कोई नहीं देखा है, लेकिन सच युग में जो सच रहे उस सच के हमरे के धर्मेश चाला माँ निर्कश धर्मेश चाला बाबा हमारा दुमेजर गांव में उड़ीसा राज्य के धरती में सरना झंडा के धर्मेश के रूप में जगह लग और हर घर घर में तोरे में सरना झंडा असली रूप में लाल और चरका झंडा के दे के अपन अपन घर में झंडा गाड़ा। ये हमारे के लहरे लग झंडा के सरना माँ हमारे के लहरे लग। आज उड़ीसा राज्य के दुमेजर गांव में से लेकिन रिलाफूस में भी उड़ीसा राज्य में एक सरना माँ के चमत्कारी अलग चमत्कारी आए कर बाद में उड़ीसा राजी पड़ा सरना प्रार्थना सभा राहुल के सरना प्रार्थना सभा जग जगलग से लेकिन आज दूसरी बार हमारे दुमेजर गांव में पहला घर से 5-6 घर में सरना झंडा लहरा थे। जब यहाँ बहन मन भजन करत रहे तो डुमेजर कर घर के में एखन घर में अंदर घुस रही हमरे में सरना माँ के झंडा बहुत ज्यादा लहरत रहे। जितना प्रार्थना करता है, जितना भजन करता है, उतना सरना माँ के झंडा लहरत रहे। हमरे भगवान के पूजा करीला, भगवान के धर्मेश के पूजा करीला, विनती करीला। कहत में करें भगवान को किसने देखा, भगवान के कोई नहीं देखा है, मगर आज हमर धर्मेश साच रूप में हमरे के दिखाए के लगिन, बताए के लगिन उनके रास्ता में आवा ई झंडा के रूप में अपने मन पूजा पाठ करा सही रूप चीज के तोहे मन जनबा। और हमार जब बहन मन सरना जब जाए के लगाए ना लाल और चरका साड़ी पहन के तो हमार बहन मन के गांव के बेटा छुआ मन कहे ना, बाप मन कहे ना, ई मन कहा जाता है। गांव गांव में हमार उरा मन लड़ाई झगड़ा होते हमार समाज डूब जाते हेले। गांव में जब हमार बेटी और बहन माए मन सरना जाता है तो नहीं बंगेयो जाता है, ए दे नहीं देखा था लाल और चरका साड़ी पहन के नहीं। हमार जो बाप और बेटा मन जब पढ़ा में जब खाई जाए ना, कोई बेटी भाग जाला ढुकुट रहा तो बेटा भाग जाला तो साला बहुत ज्यादा संख्या में बेटा मारा और बेटा मन जाति शुद्धिकरण लगिन मुर्गी बंडा खांसी खाई जाए ना, लेकिन समाज में आवे लगिन मन के का तकलीफ होएला नहीं आवे ना। नहीं आज पढ़ा व्यवस्था के माध्यम से हमरे मन के बैठे के लगिन बेटी छुआ के भी हमरे के दर्जा देवे के है, बेटा छुआ के भी दर्जा देवे के है, हमरे के केको जात पैदा नहीं करे के है। हमार समाज के लड़ के आज रैदास कार्य में बेटी छुआ सिंगी दे, कुली दे, चंपू दे बचल है और हमरे पढ़ा व्यवस्था में हमरे मन खाई पिए के लगिन। जब व्यवस्था कर बात करीला तो मारा दर बेटा हमरे मन हर सुअर लेखन पी के पढ़ा व्यवस्था में बांडा खांसी और मुर्गा खाइला और बेटी छुआ को कोई मान सम्मान नहीं दिला। जब बहन और माई मन सरना जाए ना तो बंगायो जाता है नहीं। बंगायो पर ये अर्थ है कोरा कोरा रहता ही बंगायो, मतलब पूरा मालिक बंगायो पर मतलब मालिक ही के पूरा ब्रह्मांड के चले वाला, आदि शक्ति के नमन करे वाला, हवा पानी बरखा पानी साग सब्जी उगाए वाला, पूरे धरती में अनाज गोरा गुंडली साग सब्जी पूरे दुनिया के हरा भरा हवा के बनाए वाला हम धर्मेश चाला मा निर्कश धर्मेश चाला मा ही के ये सरना झंडा ही के। और हमरे के इके हमरे के मने पड़ी। अब बहुत दुख के बात है कि हमारे सरना बहुत पहले हमारे पढ़ा व्यवस्था रहे, पढ़ा व्यवस्था के बाद में हमार धर्म अगुआ मन राजी पारा सरना प्रार्थना सभा बनाला है। पूरा झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़, बंगाल, नेपाल सब मिलके हमारे प्रार्थना सभा बनाला राजी पारा सरना प्रार्थना सभा। हमारे 2011 की कितना इसी सन में उकर बाद में हमारे दुनिया में आदि मन हमरे मन एक मंच एक चटाई में आवा थी दुनिया सब समझ जाई जाते। मिशन समाज अपना मन हर एतवार दिन विदेश वाला मिशन मन हर गिरजा जाए ना, माए बाप छुआ पोता सब जाए ना एतवार दिन गिरजा। मुस्लिम जाई जनजाति माए छुआ बेटा बेटी सब जाए ना अल्लाह करे लगिन अपना से लेकिन हिंदू भाई अपना पूजा पाठ करे लगिन मंदिर जाए ना और हमार उराम भाई मन कहा जाए ना। खाई के गांव घर में बर्बाद। एक देश एक स्थल है जो हमार पूजा स्थल है, जो कि हमरे मन।